कोरिया जिला के जंगल ले लगे गांव मन में हाथी के प्रकोप ह बाढ़ गे हावे। वन विभाग डहार ले गांव वाले मन ल चेताए बर जंगल कोती झन जाए कहिके करत हावे मुनियादी। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के वन क्षेत्र में पाछू 2 से 3 दिन ले लगातार जंगली हाथी मन के विचरण करे से आसपास के ग्रामीण क्षेत्र में लोगन मन में डर के माहौल देखे बर मिलत हे। कोरिया जिले के वन अधिकारी मन डहार ले बताए गए हे कि ए बेरा म कोटेया, धनराजपारा, अमका, भरदा, सकरिया अउ तोलगा गांव के आसपास के जंगल म छह हाथी मन लगातार विचरण करत हे। एखर सेती ग्रामीण इलाका में लगातार मुनादी करके लोगन मन ला जंगल डहार जाए से मना कर दे गे हे। उहें, बैकुंठपुर क्षेत्र म घलो लोगन मन ला सचेत करे गे हे कि ओमन ला जंगल के क्षेत्र में नहीं जाना चाही। हालांकि अभी तक के जंगली हाथी के आक्रमण या हमला से या उत्पात से कोनो भी व्यक्ति के जान माल के नुकसान नहीं होए हे। एखर बाद भी जिला के वन मंडल अधिकारी डहार ले ऐसे चेतावनी जारी करे गे हे कि वन ग्राम के आसपास रहने वाला लोगन मन ला फिलहाल जंगल में कोनो भी किस्म के वनोपज के बीने बर नहीं जाना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।